सत्संग रो अर्थ हूँ है, सत और संग, यानी दो शब्दों से बना है। सत यानी परमात्मा के नाम के अलावा कोई चीज सत्य नहीं है। उस परमात्मा का संग करना सत्संग कहलाता है। पण सबसे पहले आपो सतनो संग करवो है तो आ बैठा एवा गुरु महाराज नो शरणों में जावो पड़ेगी। और गुरु महाराज ना शरणों में जाई ने गुरु महाराज आपो जीम के इम रेवो पड़ेगी। गुरु महाराज ना वचनों नो पालन करो तो आपो भगवान ने ओळखी हको। जेवी रीतना मतंग ऋषि ए सबरी माता ए कह्यो कि हे सबरी, कि थार घर रोम आवही। एवो गुरु मतंग ऋषि ए सबरी ए कहे, पण सबरी ए गुरु महाराज ना वचन नो केशव कर लेतो, यानी उना पर विश्वास राखी लेतो कि गुरु महाराज कह्यो है कि मार घर रोम आवही तो 100 टका गुरु नो वचन कदी निष्फल जाए ने। एवो विश्वास राखी ने सबरी होती वा भक्ति करती और आज नहीं आयो राम तो काल आवी, काल ने तो परमो आवी, पण गुरु नो वचन कदी खंडित होवे ने। एवो दृढ़ विश्वास राखी ने सबरी माता वा आस लगारी ने बैठेली होती और एड़ा हो धीरे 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 सबरी, सॉरी, सीता माता नी खोज करता करता ने सबसे पहले सबरी नी कुटिया पर गए। एवी रीतना आपो पण भक्ति करी है, गुरु महाराज आपो वचन आले, विना वचन ऊपर आपो दृढ़ विश्वास रखवो चाहिए, तो आपो भगवान ना दर्शन करी हको। और ये जो महापुरुष बैठेला है, ये आपो भगवान ना दर्शन करावे। पण केदी, जेवी रीतने जो राम सेतु बनतो ने, तो गिलहरी होती ने गिलहरी, तो वा राम नो सतकाम करती हो, पण हनुमान जी है वणिये उलारी ने पसण राम जी ने खोला में नाखी। अतन पसण गिलहरी शिकायत करी कि अरे प्रभु, के एमो तो थे मारो काम तो सत्य काम करता हो, ने एमो की में एड़ा मतलब उलारी ने थे मोकन नोखी है। तो भगवान श्री राम कह्यो के हे गिलहरी, के थे मोय नोखियो कणो है, अड़ा कणो नोखी है कि जो थू मार खोला में आवीन परी है। तो गिलहरी शिकायत करी के पेलो हनुमान है ने, वणे हनुमान ने मोय उलारी ने थार खोला में पारी है। एतन के भगवान श्री राम कही कि ए गिलहरी, कि हनुमान उस एवो है ने कि जेने उलारे ने वो मार खोला में आवे, भवसागर में जाए ने। एवी रीतना आ जो बैठेला है ने, आ जो उलारे है, तो थे मोय भगवान ना खोला में नाखे, एवो दृढ़ विश्वास राखवो साइजे भाइयों। एतने गुरु महाराज ऊपर पूरो भरोसो ही तो आपो भक्ति करो। हाँ, नकर पछड़ियो, अगर गुरु के हूँ ने आपो कह रिये हूँ तो बेतावे ने भाई। एतन आज जो महापुरुष से बैठेला इना ऊपर विश्वास राखजो और गुरु पर भरोसो राखो ने हाथे हाथे आपनो संग पण रिपाळीन करजो भाई। हाँ, संग कोणो नो करवो, महापुरुष साखी में के कि संगत कीजे संत की क्या नुगरा से हेत, नुगरा ले जावे नारगी ने संत मिलावे राम भाई। एतने जो गुरु महाराज ने आपो संग करो तो आपो भगवान नो दर्शन करावे है। और पसण जो कई नुगरा नो संग करो तो आपो नरक में ले जाही, जाही ने जाही। एतन महापुरुषों नो संग करजो ने धीरे धीरे हाथे हाथे व्यसन हा मुक्त होजो भाई। घणा जणा तो मोय के यार के, ओ यार जेणी सत्संग में जाए उणी में व्यसन ऊपर केम बोले, तो आपणे समाज में व्यसन ज्यादा है, ने थे मो कदाच व्यसन छोड़ी दे हो, तो मार कोई कर पैगर वे ने हो भाई, हाँ, थे मार सुखी हो, हाँ। एतने जो धीरे धीरे मूं कोई कोने नाम लेन के तो नहीं, ठीक है, लेकिन थे मो छोड़ी देजो, जणा योग्य लागे तो छोड़जो, न करियो पसंद, न योग्य लागे तो हाथ लहबिना बे पाक वेरी ज्यादा करजो भाई। बीजी तो हूँ के, ठीक है ने? एतन जो थमार घर में जेवू करो ने, एवू थमार बाल बच्चो पण हिके। हाँ, थम देखी देखीन आपन घर में आपो बोलिए केवू, आपो रहिए केवू, ए पण आपन बच्चो पण हिके हैं। एतन आपने जो हेरी पाळी ने पेसने जो कार्य करजो एतरु कई ने मूं मार वाणी विराम आलूं। बोले सतगुरुदेव की।